हे भगवान, का पानी गिरही त का थरहा मन ला लगाबो। कसम से ए बछर पानी के अतका किल्लत होही कहिके जानत रहितेंव त 4-4, 5-5 हजार के हाइब्रिड धान ला रोपा बर नइ करे रहितेंव। खेत मन ला जोतवा डारे हंव, थरहा लगाए के लइक हो गे हे। अगर 2 दिन अउ पानी नइ गिरही ना, त मोला तो मूड़ धर के रोए ला पड़ही, काबर कि मोर थरहा जगाए के लइक हो गे हे। पूरा खेत सुक्खा पर गे हे। अब पता नहीं, भगवाने जाने का होही। हे भगवान, अब तोरेच ऊपर हे, कब पानी गिरही त कब थरहा ला लगाबो। अब्बड़ टाइम हो गे, अभी तक ये गुड्डू के अता पता नहीं, कब आही त ये दारू ह सिराही। समझ म नहीं आथे, साले हर गिस त गिस कहाँ, कौन सा दुकान ला गिस। अब्बड़ प्यास लागत हे, साले हर आवत नहीं हे अभी तक। ये चुचरू अतका तार काबर दौड़त हे? साले मतवार निकन कहाँ दौड़त जात हे आज? अबे चुचरू, कहाँ दौड़त हस? आज फुल हे मोर कनी आज। ये देख, महुआ वाला स्पेशल। मैं अभी अब्बड़ जल्दी म हूँ। का होगे बे? तोर बाई मर गे का? नहीं बे, मोर बाई के तबीयत अब्बड़ खराब हो गे, तेकर सेती मुंबई डॉक्टर ला लेहे बर जात रहे हूँ। सुन, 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 का बीमारी होगे बे तोर बाई ला? मैं का जानों श्याम भाई, ओला तो मुंबईया डॉक्टर आही, तभे बता पाही। का खाकल बता पाही बे वो मुंबईया डॉक्टर ह? मुंबईया ह का, कोनो भोजपुरिया, उड़ीसा, बिहारी, लचारी, कन्याकुमारी तको हमर छत्तीसगढ़िया मन के इलाज नइ कर सके। कैसे हो भाई? छत्तीसगढ़िया मन के बीमारी ला छत्तीसगढ़िया डॉक्टरेच मन समझ सकथे, ओमन के अलावा अउ कोई नइ समझ सके, समझे चुचरू? कैसे हो बताबे? हमर छत्तीसगढ़िया मन के बीमारी ऐसे होथे, अमजूरी हो गे हे, खस्सू हो गे हे, भीतर म आगी कस जरत हे। आँखी गोड़त हे। पेट भड़भड़ात हे। मुंह टेढ़ा हो गे। लंच में ढकार आवत हे। कान ह टसटसात हे। असपाट लागत हे। कान ह बोहात हे। पेट गुड़गुड़ात हे, हाथ गोड़ एकदम से झुनझुनात हे। देहे मन ह जरे जरे एकदम बरोबर लागत। अइसने अजीबो गरीब बीमारी, तेकर सेती कहत हूँ, वो नगदोनी सर के बेटा हे ना अविनाश, हमर गांव घर के आय, अउ छत्तीसगढ़ म ओहर डॉक्टरी ल सीखे हे। अतका बढ़िया इलाज करथे कि तोर दिल खुश हो जाही। एक काम कर, ते जल्दी जा, ओकरे कन इलाज करवा तोर बाई के, समझे? हो गे तोर। अबे मोर बाई पेट से हे, साले मतवार तीर चट्टा नितोन। जा, नमक मिर्चा अउ नून मेथी वही ला चाट, समझे? मैं जात हूँ, हट। देखत हस भगवान, खेत सुक्खा, कुआं खाली, आसमान साफ, अउ मोर हाथ के गिलास हे खाली। रहा थोड़ा दारू डालन दे, बन जाही प्याली।